काहे ना सनाई आइल बनी एजुकेशन नहीं अच्छा से चली रिलेशन जब गाड़ी धोले बुआ स्टेशन कह देता नहीं कवन कॉलेजिया में पढ़लू अंग्रेजिया हो अंग्रेजिया छाटेला तो हम से रूसन करे जाई करे जावा फाटेला दहेज चाहिए तरह के तुम ना देख लो एक बात बताओ हटो ना नाराज काहे होलू छने पछने बियाह जब कइलू अपने पसने मत मराई रहे अरे जहन पहिले जे जहती तहरा घर नहीं हतिया के चूल्ही पर खाना ना बनती राजा जी नहीं चौकी पर बेला नहीं लती राजा जी